प्रपन्नानुरागं प्रभाकाञ्चनाङ्गं जगद्भीतिशौर्यं तुषाराद्रिधैर्यं तृणीभूतहेतिं रणोद्यद्विभूतिं भजे वायुपुत्रं पवित्राप्तमित्रम् भजे रामरम्भावनी नित्यवासं भजे भालभानुप्रभाचारुभासं भजे चन्द्रिकाकुन्दमन्दारहासं भजे सन्ददं रामभूपालदासं भजे लक्ष्मणप्राणरक्षादिदक्षं भजे तोषितानेकगीर्वाणपक्षं भजे घोरसंग्रामसीमाहदाक्षं भजे रामनामादिसम्प्राप्तरक्षम् कराळाट्टहासं चिदिक्षिप्तपादं कनग्रान्धभृङ्गं कडिस्थोरुजङ्घं वियद्व्याप्तकेशं भुजाश्लेषिताङ्गं जयश्रीसमेतं भजे रामदूतम् चलत्मालकान्तभ्रमच्चक्रवालं कठोराट्टहासप्रभिन्नाब्जजाण्डं महासिंहनादाद्विशीर्णत्रिलोकं भजे चाञ्जनेयं प्रभुं वज्रकायम् रणे भीषणे मेघनादे सनादे सरोषं समारोप्य शिलावृष्टिमुग्रम् खगानां घनानां सुराणां च मार्गे नटन्तं महान्तं हनुमन्दमीडे कनद्रत्नजम्भारिदम्भोळिदार कनद्रक्तनिर्धूतकालोग्रदन्तं बदागाधभीदाब्धिभूदाधिवासं रणक्षोणिताक्षं भजे पिङ्गळाक्षम् महाग्राहपीडां महोत्पादपीडां महारोगपीडां महातीव्रपीडां हरन्त्याशुते पादपद्मानुरक्त नमस्ते कविश्रेष्ठ रामपर्याया सुधासिन्धुमुल्लङ्घ्य नागपरदीप्ताः सुधाचौषधिस्था प्रगुप्तप्रभावाः क्षणे द्रोणशैलस्य पृष्ठे प्ररूढाः त्वया वायुसूनोऽखिलानीयुतत्काः समुद्रं तरङ्गातिरौद्रं विनिद्रं विलङ्घ्योरुजङ्घास्तुतोमाद्यसंघै निरातङ्कमाविश्य लङ्कां विशङ्को भवानेव सीतादिशोकापहारी महायोगिनो ब्रह्मरुद्रादयो वा न जानन्ति तत्त्वं निजं राघवस्य कथं ज्ञायते मादृशे नित्यमेव प्रसीद प्रभो मारुदेशा नमस्ते नमस्ते महासत्त्वबाहाय तुभ्यं नमस्ते महावज्रदेहाय तुभ्यं नमस्ते पराभूतसूर्याय तुभ्यं नमस्ते कृतामर्त्यकार्याय तुभ्यं नमस्ते सदा ब्रह्मचर्याय तुभ्यं नमस्ते सदा वायुपुत्राय तुभ्यं नमस्ते सदा पिङ्गळाक्षाय तुभ्यं नमस्ते सदा रामभक्ताय तुभ्यं हनुमद्भुजङ्गप्रयादं प्रभाते प्रदोषे विवार्याचार्धरात्रे विमर्त्यः पठन् भक्तियुक्तः प्रमुक्तागजालः नमः सर्वदा रामभक्तिं प्रयाति हनुमद्भुजङ्गप्रयादं प्रभाते प्रदोषे विवाचार्धरात्रे विमर्त्यः पठन् भक्तियुक्तः प्रमुक्तागजालः नमः सर्वदा रामभक्तिं प्रयाति।